कटक एवं भुवनेश्वर विपुल परिमाण में कफ सिरप जबत घटना जन को गिरफ्त करिछि एसटीएफ। बिहार एवं पश्चिमबंग पार्सल माध्यम आसुला कफ सिरप ओडिशार विभिन्न जिला को चालाण करा जाउथला। ट्विन सिटी मोट 26,658 बोतल कफ सिरप जबत करा जाइछि। 3 मास धरी यह कफ सिरप चोरा चालाण को ट्रैक करुथला एसटीएफ एवं ड्रग कंट्रोलर टीम। प्रथमे कटक रे चढ़ाऊ करा जाइथला एवं परे मिलिथिला भुवनेश्वर लिंक। कटक एवं भुवनेश्वर विन सेरेक्स ब्रांड कफ सिरप को जबत करा जाइथा बेले आज बुर्लारू मध्य सेही ब्रांड कफ सिरप जबत करा जाइछि। निशा कफ सिरप कबल रे सारा ओडिशा। बिहार और पश्चिम बंगरू कोरियर रे आसुची हजार हजार कफ सिरप बोतल। ओडिशार विभिन्न जिला को बेधड़क चली चोरा चालान। कटक भुवनेश्वर रे एसटीएफ और ड्रग कंट्रोलर का चढ़ाऊ पर विपुल परिमाण कफ सिरप जबत होइछि। ए घटना रे जन को गिरफ्त करिछि एसटीएफ। प्रथमे कटक रे चढ़ाऊ पर बाहरिथिला भुवनेश्वर लिंक। ट्विन सिटी रु जबत होइछि मोट 26,658 बोतल कफ सिरप। प्रथमे कटक बादामबाड़ी न्यू एलआईसी कॉलोनी रे थिबा ट्राकोन कोरियर उपरे चढ़ाऊ करा जाइथिला। सेठारु लिंक मिलिबा परे भुवनेश्वर मंचेश्वर रे थिबा एही कोरियर कंपनी रो शाखा उपरे चढ़ाऊ होइथिला। कटक रु 13,158 बोतल और भुवनेश्वर रु 13,500 बोतल विन सेरेक्स ब्रांड रो कफ सिरप जबत करा दैछि। केवल कटक भुवनेश्वर नुहे राज्यर विभिन्न जिला को मध्य दलाल के माध्यम रे चालान हेउछि एही निशा कफ सिरप। गत 20 तारीख रे बरगढ़ रु 2,171 बोतल और 26 तारीख रे 1,970 बोतल कफ सिरप जबत होइतिबा बेले दुईटी जाक घटना रे मोट 10 जन को गिरफ्त करा जाइछि। आज मध्य बुर्लारू समान ब्रांड रो कफ सिरप जबत होइछि। ट्विन सिटी रु जबत कफ सिरप रो मूल्य 52,78,284 टंका बोली कहिसंती क्राइम ब्रांच डीजी। टोटल 26,658 बोतल 93 जेडी पैक्स रे थिला सेटा सीज करा हिछि। ता संगे तापरे आमे जते ताकर घरे रेड कलु ताकर घर से कैश 25,41,000 टका पाइछु। एटा जे आमे वर्तमान जहाँ पाउछु से आगु गत 2 वर्ष ला एटा कारोबार रे थिला गुड़ा थर खेप मंगई छी। आमे वर्तमान एटा को टोटल फाइनेंशियल इन्वेस्टिगेशन करिवो। भुवनेश्वर कफ सिरप जबत घटना रे भरतपुर अंचल अंशुमान अभिजित साहू और राजा को गिरफ्त करिछि एसटीएफ। राजा रहुतबा भरतपुर घरे चढ़ाऊ करी 25,41,000 टंका जबत करिछि एसटीएफ। राजा को रिमांड रे आनी अधिक पचराउचरा करबा को प्लान करिछि एसटीएफ। राजा सह एही व्यवसाय रे आउ केउ माने शामिल थिरे तार मध्य तथ्य नेउछि। या ना होछि अंशुमान अभिजित महांती alias राजा। ये दीर्घ दिन है चलता आम तक पाखा 3 मास ट्राक करूँ। बहुत प्रेरणा से आणुची जो कोरेस्टा गोटे ब्यान गोटे पॉइजनस सब्सटेंस ड्रग इन्स्पेक्टर आम सहित थे। ड्रग इन्स्पेक्टर आम पाखापाखि 3 मास ट्राक करूँ। काली खबर पाई धरा पड़ा जो कनसेंट नौला धरा पड़ा इंटरेस्ट जना पड़ी वेस्टर्न ओडिशा ईस्टर्न ओडिशा सेंट्रल ओडिशा सबुआड़े से चल दीर्घ दिन चल। राज्य में मातिथिबा एही कफ सिरप बेपारी मुख्य टार्गेट रे रहुतिले विभिन्न शिक्षानुष्ठान छात्र छात्री और श्रमिक श्रेणी लोक। निशा रूपे व्यवहार करा जाउथबा एही कफ सिरप को सेमानंक पाखरे पहुंचाइबा को काम करूछि एक बड़ नेटवर्क। एही कफ सिरप रो गोटे बोतल को एका संगे पी देले जड़े अति कम रे 12 घंटा पर्यंत निशारे रहुचंती। यह सस्ता रे और सहजरे मिलुथबारु प्रायतः निशा खाउथबा व्यक्ति एही कफ सिरप को व्यवहार करूचंती। कटक किरण कानून को भुवनेश्वर सुनील नायक और नीरज पटनायक की रिपोर्ट न्यूज़ 7।